जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी मैं लगात हूँ पाउडर, अउ आप भूत जैसे दिखत हूँ कहिके डरुहात हूँ। त सामने ले बोलते हैं जय जोहार कहिके, त अउ अच्छा लगतिस, लेकिन का करबे, चिंटू सोए ना ए मेरा, ओखर वजह से मैं कंझट नहीं करत हूँ ज़्यादा। अभी कुछ 10 या 11 बजत होही, मैं टाइम तो नहीं देखे हूँ, लेकिन अंदाज़ा बतात हूँ, अभी 11 बजत होही। तभी खाना वाना खा लिया हन, ओकर बाद होत हूँ मैं तैयार। चिंटू लेके जाना है डॉक्टर इहाँ, त जीतू हर तो नहीं है, त मोला अकेला जाए ल पड़ही। गोलू रही साथ म, त वही ह अभी लेके जाथे गोलू ह डॉक्टर इहाँ। एक एक दिन के गैप म जाथन। अब गोलू के किस्मत अच्छा है कहाँ के चिंटू के, जब ले चिंटू होए तब ले गाड़ी में घूमत है, वो नहीं हो रहिस हे तभे के बहुत ज़्यादा कोनो डहर भी जाना रहे त पेट म हो कहिके डर म, मतलब घर के मन ह डर म गाड़िए बुकिंग करत रहिस हे। तो गोलू हर कहिथे के कोनो डहर आए जाए बर हमन अब सब झन जाबे त बाइक म तो आना नहीं है ना, मतलब बाइक म तो आ नहीं सकन, त कार के बहुत ज़रूरत पड़े। त गोलू कहिथे आखिर जतका कन किराया म खर्चा करत हन एक साल म, ओतका तो मतलब बहुत ज़्यादा खर्चा हो जाथे, त ओखर से अच्छा हमन खुद ले लेथन कहिके। त लइस हे तब ले चिंटुए के काम आवत हे। ओखर रात के भी, दिन के भी, कभी भी तबीयत ओखर हमेशा जब से होए तब से खराब होते रहिथे, त ओखर बहुत काम आथे। बाबू भी कोशिश करथे सीखे के, लेकिन अभी ओह हमेशा सीखे नहीं, त थोड़ा बहुत ही चला लेथे, एकदम ज़्यादा अच्छा से ओला नहीं आवे चलाए ला। अउ अभी गोलू बस सीखे हे, अउ जीतू भी अभी ध्यान नहीं देथे, अभी ओखर मेर थोड़ा सा समय नहीं है सीखे बर। त अभी मैं कंघी कर लिए हूँ, जैसना बनिस तैसना। हाँ, मैं कम से कम आठवीं के पढ़त ले ना, अब मैं ह मोर दू चोटी करत रहिस हे, फीता में बांधना रहे त ओखर वजह से मोला ज़्यादा बाल बनाए ल नहीं आवे, त मैं बस सिंपल ही कंघी करथौं। हो गए मोर कंघी। झाड़ू जैसे बाल। आज गला के ल गुथवाहूँ, टूट गए माला तेला, अच्छा नहीं लगत ना खाली खाली। एती चिंटू ह सो हे, ओहा ना नहा खा लेथे, ओखर बाद फिर थोड़ा देरी के बाद म सोथे, त ओला सोआ के ही मैं ह कुछ भी तैयारी रहिथे ओला करथौं। अउ अभी मैं बॉटल म रखत हौं पानी, कभी भी प्यास लग सकत हे, गर्मी के समय हे त अम्मा कहिस पानी रख ले कहिके। अउ जीतू रहे त तो कोनो डहर जाना रहिथे त ओह खुद से पानी रख लेथे, त मोला करे ल नहीं पड़े। त अभी मोला वही गाना के याद आत रहिस हे, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। त वही गाना मोला याद आत रहिस हे, पानी भरत भरत वइसने कहत रहें। त एक ठा बॉटल म चिंटू बर रखे हौं अउ एक ठा म अपन मन बर पानी रख लिए। चला, आजा, आजा। हमन अभी तक हथुर ले आगे हन, अउ उहाँ जाए के बाद मैं आप मन ला नहीं दिखाए हूँ, काबर के कई बार दिखा चुके हूँ। अउ मैं सिर्फ वही दिन शूटिंग करथौं, जिन दिन मैं जाथौं, एक दिन के आड़ में जाथौं, त एक दिन के आड़ में भी शूटिंग करथौं। त ओकरे वजह से आप मन ला वही वाला व्लॉग मिलथे, जेन में मैं तखतपुर जात रहिथौं, त ओकरे सेती नहीं दिखाए हूँ। अउ चिंटू भुखा हे, तेला पुप्पू खाई खवात हूँ। रुकना, रुकना, रुकना। है ना? अउ हमन ह अभी खट्टा सब्जी भी नहीं खात हन, ना ही अभी आमा के सीजन आहे, त कलमी आमा भी खाए ला हमन ला नहीं मिलत हन चिंटू। त हमर बर बाबू फल्ली लाइसे हन बेटा, अउ अपन मन बर कलमी आमा लाइसे, है ना? हाव कह दे, हाव कह दे। अउ बला, अउ बला नहीं बता, मत बता, हाँ, बला ले तेला। मत बता, हाँ, ऐसे कर दे। अम्मा हे दे, का करत हस अम्मा? अम्मा ये बताही भाई, रोवत हे अम्मा हे दे। काबर रोवत हस अम्मा? मोर बहू प्याज कटवाथे कहि दे। अम्मा ये भिड़े प्याज काटे ला। त मछली लेके आए हे ना, त मछली सब्जी बनही। हम चिंटू, हाव कहीं मुड़ी ल डोलावत हे। तोर बेटी बेटा मन पाँव परत हन कहिथे, अम्मा बाबू दुनों झन के, त आशीर्वाद दे दे। खुश रहे, मस्त रहे मोर बेटी बेटा मन, सुंदर वैसने मोर बेटी बेटा मोर बहू के चैनल ला अउ आगे बढ़ावय। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमन तखतपुर ले कपड़ा लेके आए हन शॉपिंग करके। अब का का शॉपिंग करे हन ओला आप मन ला नानू के चैनल में देखे ल मिलही। अब मैं बस अभी एमे चिंटू कपड़ा ल हेरत हूँ, ताकि ओकर कपड़ा ल मैं धो के सुखा सकूँ अउ ओला तुरंत पहना सकूँ सूखे के बाद। अउ तुरंत नया नया कपड़ा ला नहीं पहनाना चाहिए बोलथे, ओकर वजह से ओला ना मैं धो के थोड़ा सा सुखो लूँ। तो मैं खोजत हूँ अभी ओकर कपड़ा कौन सा हे। गया चिंटू के कपड़ा। गर्मी के लाइक ओकर पास कपड़ा नहीं रहिसे, ठंडा वाले कपड़ा ज्यादा रहिसे ओकर पास। अब लइका मन का हे, बाढ़त जाथे तो ओकर बर हर सीजन में अलग-अलग कपड़ा ले ल पड़थे। अउ हमन ह एतकेच बड़े रहिबो, एखर ले तो बाढ़न नहीं, त हमर वही कपड़ा काम आथे। त मैं ये कपड़ा मन ला धो के सुखो देथंव। त इमन ह सब तखतपुर पहिन के गे रहेन या फिर घर में भी पहिने रहेन, तेन सब कपड़ा मन ए मेर कुढ़ा हे। अभी नल ह नहीं चलत हे त नल ह सुबह कहूँ चलही चाहे शाम के, त अब कले धोआही कपड़ा ह, चलय चाहे मत चलय। तो बस डिटॉल डाल के डालहूँ, अउ बाकी निरमा उरमा पानी में नहीं धों, बस डिटॉल डाल के एक एक पानी धो के सुखोहूँ बस। त अभी मुँह कान मैं धोए हंव, तब टीका ह मिटल गे हे। अउ बाल ल ना भिगा के नहाथंव ना, त ए मेर अभी तेल नहीं लगे हे आज, त थोड़ा से ए मेर के बाल ह कैसे दिखत हे, है ना, ना बोली? हाँ। अउ हवा करत हे, त उड़ा उड़ा के कैसे हो गे हे, त तेल लगा के कोरहूँ बाद में। अउ अभी हवा मस्त चलत हे ना, त थोड़ा से मौसम के मजा ले लेना चाहिए ना, ना बोली? चल, हाँ। थोड़ा सा घूम के आबो, है ना, बाहर ले। थोड़ा देर के बाद मैं ह टीका लगाहूँ, पहले थोड़ा से मौसम के मजा ले ली। मस्त हवा चलत हे एकदम। ये दे। चिंटू वो देखे, एक नंबर हवा चलत संगवारी हो। तहू मन अंगना में खड़े हो त आनंद लेत हो। नाना बले एतका मस्त हवा में उड़ा देथे। तितली बनत था। ए दे आ मुरकू खा ला। बढ़िया है, मौसम के हिसाब से बढ़िया बने हे। ए दे चिंटू भी खिलात हे, है ना बाबूजी? ए दे मुरकू खाथन संगवारी हो, तहू मन एल खावा। खात रहना। एती खावा, एती संगवारी हो, एती खाते। ए दे मस्त हवा चलत हे, अच्छा लगत हे, है ना बेटा? हवा करके मोर बूता ला बढ़ावत हे बेटी बेटा हो, भिनसार ले बहारथंव अंगना रोज के फूले दे गली। अउ अंगना जात ले उड़ावत हे। ये दे, एहू डहन उड़ा उड़ा के चल देथे। ए मेर तो पूरा पटा जाथे। अब तो संझा टाइम बहारत भी नहीं बने, काबर के हवा करथे त हवा में तो अउ उड़ा जाथे। त अभी हवा थोड़ा से रुक गे हे। ये दे लगा लियो टीका। अउ ए हरे माला बाबू गुथवा के लइसे, त ओ अपन मन से दरी गुथवइसे। थोड़ा से पहली से डिजाइन चेंज हो गए हे। अब मोला वही वाला डिजाइन पसंद रहिसे, लेकिन मैं नहीं गे रहेंव ना ओती, मैं ह डॉक्टर इहाँ रहेंव, त बाबू ह इसने गुथवा के ले आए हे। त अभी मैं पहिने हंव, बाद में देखहूँ, हो सके त इसने टाइप के गुथवा लूहूँ। अउ ए समय मछली लेबे ना, त अंडा भी मिलथे ओकर साथ में। त एदे चीला बनाए हे नानू। दे दे। हाँ, हमन दिया जलाबो, बाद में खाबो भैया। मैं खा लूँ। अउ एदे अम्मा बोइर ला निकाल के रखत हे, नाना बली हेर हेर के खवइच करत रहिसे, त एदे बोइर ला निकाल के रखत हे। हमर बुआ सास मन इहाँ के ओदरी गे रहेन ना, कहाँ गे रहेन? तालागांव गे रहेन, त रोहरा म रुके रहेन ना अपन बुआ सास इहाँ, त उहें लेके आ रहेन बोइर। त ओ दिन के वीडियो म, गोलू मन के वीडियो म आप मन देखे रहा मछली अंडा के चीला, त ओमा जेन बताइस ए चीज डाले हन कहिके, त हमन हर बार कुछ अलग-अलग तरीका से बनात रहिथन, त सबे टाइप के खाना चाहिए ना। त एक कमेंट भी रहिसे कि ओमा प्याज भी डालता त बहुत अच्छा लगतिस कहिके, त हाँ, बहुत अच्छा लगथे। आज के हमन डाले भी हन, त प्याज भी डाल के बनाथन, अउ प्याज, लहसुन, हाँ। जीरा, अदरक सब डले, टमाटर भी डले। कुछ कुछ अलग अलग, हर बार कुछ न कुछ अलग तरीका से थोड़ा से बनथे, त समझ सकथा आप मन, हमू मन ओइसने खाथन, जइसना आप मन खाता तइसने। त कभी कभी थोड़ा से रेसिपी ला हल्का फुल्का चेंज करके भी देखना चाहिए, तब तो स्वाद के पता चलही, है ना। त अभी खा लिए हन, बहुत अच्छा लगत हे। आज के माऊ सब चीज़ डले हे ना, त अउ ज़्यादा अच्छा लगत हे, ओ दिन से भी ज़्यादा अच्छा लगत हे आज। त मैं आज कंघी नहीं करंव, अइसने घूमहूँ। त अभी मैं ह छत म आ गे हंव, अउ थोड़ा से थक गे हंव, त आके बैठ गे हंव, ए दे बैठ गे हंव ग्रिल म, अउ लइका मन खेलत हे एती बर। त अभी 2-3 दिन ले मोर वीडियो नहीं आए हे, आप मन देखे ना, जीतू चल दिसे, त इतका दिन ले एक संग रहे हन ना, वो चल दिसे, त थोड़ा से अच्छा नहीं लगिसे। हाँ न बेटा, ओखर वजह से मैं वीडियो नहीं डाले रहेंव। 10,000 सब्सक्राइबर पूरा होए के बाद मैं कोई अभी तक सेलिब्रेशन नहीं करे। हाँ, मैं अभी तक कोई सेलिब्रेट नहीं करे हंव अउ पार्टी नहीं करे हंव। अभी तो फिलहाल मैं पार्टी नहीं दिए हंव भाई, मैं सही बतात हंव। त बहुत जल्दी करबो, जीतू ला आन देवा, ओखर बाद, ठीक है। वीडियो बनाथे। अउ चिंटू एदे नाचे ल सीखत हे के सिखोवत हे भाई, मोर समझ में नहीं आथे। एदे से, एदे, एदे। ए चिंटू, एदे। ओह, ले बेटा, अम्मा ल सिखोथे नाचे ला, ओह। ओ खुद नाच लिही रे, छोड़ दे, देखबे मोर बेटा कैसे। ले बेटा। हाँ, दे, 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 दे। चिंटू के स्टेप ला बतावा भाई। ये। चिंटू, ऐसे, ऐसे। हाँ, वैसने कर दे बेटा। ऐसे, ऐसे। ऐसे करी ताल, ऐसे। आज चिंटू के संगवारी के बर्थडे हे ना, तेखर सेती चिंटू नाचत हे न बेटा। ले नाच दे बेटा, नाच। चिंटू, ऐसे। ये दे। ओ दे, शेर। ओ दे। शेर। चिंटू। ऐसे। त अभी बहुत देरी के बाद मैं वीडियो बनात हूँ। अभी 9 बजने वाला है। कहाँ शाम के बनाए रहे हूँ, और अभी 9 बज गे। चिंटू सो गे हे, मैं खाना खाए हूँ, सोए नहीं, बाबू सोइस हे, मैं खाना खाए हूँ। त हमर एक सब्सक्राइबर के कमेंट आए रहिस हे कि मोर बेटा के बर्थडे, ओखर नाम प्रिंस हे, त ओला बर्थडे के विश करव मैं। 1 तारीख के ओखर बर्थडे हे, आजे 1 तारीख, लेकिन ये वीडियो ह जाही कल या परसों, मोला नहीं पता। त जतके जल्दी बन जाही, ओतके जल्दी भेज दूँ, ऐसे बात नहीं है। अउ जेन समय मैं वीडियो बनात रहिथौं, वही बीच में अगर कमेंट आ जाथे ना, त मैं ह नाम ले देथौं। अउ वीडियो बनाए के बाद म, या फिर मैं वीडियो नहीं बनात रहौं, त यही बीच में अगर आ जाथे, त मैं ह बिल्कुल भी कोखरो नाम नहीं ले पावौं। त हैप्पी बर्थडे प्रिंस बेटा। अउ सब बच्चा मन जेन हे हमर सब्सक्राइबर के, तेन मन ह वीडियो ल देखथे। त चिंटू त अभी सो गे हे, ओहू अगर विश करतिस त, अउ अम्मा मन सब एती बैठे हे, त उखरो मन तीर मैं बोलवा देथंव। ले अम्मा बोल। जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हो प्रिंस बेटा। अउ काव्या CG makeup looks and video, हाँ ना, चैनल के नाम ही मन चेंज कर दिए हे, व्लॉग, हाँ। त इखरो तरफ से चला बधाई ले लेवा। अंगना में बैठे हन त अंधियारा। हैप्पी बर्थडे भांचा ला। अब मैं अंगना में बैठे हूँ त इसने दिखत हूँ, काहे के हवा नहीं, गर्मी लगत हे त बैठे ने जगह, हवा चलही कहिके त अंगना में नहीं चलत हे। तुहर ओती का मौसम हे तेन ला जरूर बताहा कमेंट करके। खाना पीना खा के बैठे। खाना पीना खा के बैठे हन, अंधियार में डर्रात बे थोड़ी का भांचा। देख के भैया, ए ले तोर मामी। जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई। ए ले। अउ? पापा। हाँ, पापा कहथे हमला खवाहा मिठाई, त मिठाई भेजवा दिया है। बिदा मांगे के बेरा हो गे हे, है ना? बहुत लंबा हो जाही वीडियो ह, त यही मेर एंड कर देथन। अब हमला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।